अरे कि बार बार का पूछेलू अरे काका पियावा कोइले बा। एगो सखी अपना सखी से पूछत रही कि पूरे कैसेट के तरह बोल रहे हैं। एगो सखी अपना सखी से पूछत रही का कहत रही। बाप रे बाप गजबे आवाज बजीन कर रोस्ट टपकता। अरे कि बार बार का पूछेलू अरे काका पियावा कोइले बा। अरे कि मुंह देखाई में हमके अरे सोना के टिकावा देले बा। आ एक बेरा दू बेरा तीन बेरा चार बेरा पांच बेरा चुमा ले ले बा। एक बेरा दू बेरा तीन बेरा चार बेरा पांच बेरा चुमा ले ले बा। बार बार का पूछलू काका पियावा कोइले बा। मुंह देखाई में हमके सोना के टिकावा देले बा। एक बेरा दू बेरा तीन बेरा चार बेरा पांच बेरा चुमा ले ले बा। एक बेरा दू बेरा तीन बेरा चार बेरा पांच बेरा चुमा ले ले बा। रहनी पातर हम अब देखा मोटैली हो। पहले रहनी पातर हम अब देखा मोटैली हो। तू ही बोला कौन खाना ससुरा में हम खैली हो। अरे तू का एक मिनट कितना आदमी जिनकी शादी हो गई अपना मेहरारू को फिल्म दिखाए हैं। बहुत सारे ऐसे हैं कि शादी के बाद भी अपने मेहरारू को कहीं फिल्म दिखाने नहीं ले जाते हैं। आप समय से ले गए हैं मेहरारू को फिल्म दिखाने ना। बाप रे फिल्म इंग्लिश हिंदी का होता है। अभी साउथ ज्यादा चढ़ गया है। मतलब फिल्म दिखाने लोग ले जाता है कि नहीं शादी के बाद। सही बात है ना जी ले जाते हैं हफ्ता में एक बार ना। कितना आदमी तो घरे पर कैसेट ले आते हैं। अब कैसेट का नहीं है जमाना मोबाइल में देख लेते हैं फिल्म। अरे तू का जन्म रात भर में आ कोई को फिल्म देखैले बा। और दूल्हे राजा जी के मामा जी की तरफ से बहुत सारा पुरस्कार था। गिनने में टाइम लग जाएगा इतना सारा पुरस्कार था। बहुत बहुत धन्यवाद। दूल्हे के फूफा जी अभी नहीं आए हैं मामा जी आ चुके हैं। अभिषेक तिवारी जी प्रखंड प्रमुख जी अभिषेक तिवारी जी की तरफ से 500 रुपए का पुरस्कार बहुत बहुत धन्यवाद। अरे कि तू का जन्म रात भर में कोई को फिल्म देखैले बा। आ एक बेरा दू